भौजी। अरे बोलो तो। बे तो हती हमाई बे। जे हो गई हमाई हूहू। अच्छा। मतलब जे हमाई भौजी, भौजिया। लेकिन भौजी बहुत खराब होती। खराब तो करे देत लाला। लाला अबे तक करो ही है, लेकिन जे भौजी लाला को सुनो भौजिया, एक काम करो। का? करवा दइए ब्याह भौजी, करवा दइए ब्याह, तोरी बेन है अबे कुंवारी ऊकी लाग। बताओ तो नहीं, हमारी बहन से कन्ने। पहले अपनी शकल देख रहे, तुम्हारी शकल कैसी लग रही है? हम सलमान खान से कम थोड़ी हैं। देखो तो जे सलमान खान। देख लो, जितेक ऊकी बॉडी है, उतेक हम पूरे हैं। जा कहो कि जितेक ऊको एक पाँव है, उतेक तुम पूरे हो। अरे बॉडी और पाँव में का अंतर? बॉडी से अलग है का पाँव? और का? खूंटा पे टंगो रत का? हैं? सुनो। सुनाओ। करवा दइए ब्याह मोरो, करवा दइए ब्याह, तोरी बेन है अबे कुंवारी, ऊकी लाग लगाओ भौजी, करवा दइए ब्याह। ए भौजी। बोलो लाला। ठाड़ो हो जा रहो देखो। का? ठाड़ो हो जा रहो देखो। ढंग से। कैसो रोम हमारो। सो। और रात कटत ना मोरी भौजी, हन के हैं जड़कारो। भौजी। का? 12 बजत रात के। हाँ। सुनागन बिन सो तन डोले मेरा मन डोले। तो जा कह रहे, जब इतनी दिक्कत हो रही तो ऐसो करो तुम। उड़ीसा, उड़ीसा चले जाओ। उड़ीसा? और का? अरे नहीं, तुम्हारी जब बेन है गुड़ीसा, फिर का करने उड़ीसा? सो वा तुम्हारे लाने नहीं है। अरे ठाड़ो हो जा रहो भौजी, देखो रोम हमारो, चैन परे ना मोखों भौजी, हन के हैं जड़कारो, कछु करियो उपाय। तोरी बेन है अबे कुंवारी, ऊकी लाग लगाओ भौजी, करवा दइए ब्याह। तोरी बेन है अबे कुंवारी, ऊकी लाग लगाओ भौजी। क्या बात है अशोक भैया। भौजी। का? तुम तो भज्जा के संगे अटाई पे पर रहती। तो? और हम नीचे मड़ा में परे रहते। ऐसे ही मन ने तुम्हें। भैया, एक ही मंजिल इनके ऊपर है, वो एक नीचे, सो हम मड़ा में परत, वो जी वो भज्जा अटाई पे परत, हम मड़ा में परत। अब सोचो हम पे का बीतत हुइए। हाँ? खाट हमारी बिछा मड़ा में, ते चढ़ जात अटारी। खाट हमारी बिछा मड़ा में, ते चढ़ जात अटारी। और आधी रात के धमकत पटवा, आधी रात के धमकत पटवा, छाती फटत हमारी। कछु नहीं है, तुम्हें सपनो आउत हुइए का? एरो मिलत भैया के दंगल चालू हो गा। कछु नहीं है, तुम्हें एक ही चीज दिखत हुई है अकेले सपने में। खाट हमारी बिछा मड़ा में, ते चढ़ जाते अटारी। आधी रात के धमकत पटवा, छाती फटत हमारी। वो तुरतई मौसम बनबे हमार, ओ मौसम बनबे हमार, तोरी बेन है अबे कुंवारी, ऊकी लाज लगाओ भौजी, करवा दइए ब्याह। तोरी बेन है अबे कुंवारी, ऊकी लाज लगाओ भौजी, करवा दइए ब्याह। हम इतने दुखी हैं भौजी। काहे? अगर गांव की कोनो बिटिया से कछु कत, सो बा सैंडल उतारत। सही करत, तुम जेई लायक हो, तुम अपनी बकवास बंद कर दो अब। भैया। हाँ। अरे कोऊ न मोरी पीरा हरबे, जी से कत कर आवे। कोऊ न मोरी पीरा हरबे, जी से कत कर आवे। एक बेर के मठा भांय से का मटकी घुर जावे। बताओ भैया, हमें तो जो लगत, हे भगवान, हे परमात्मा। हाँ, मरे जा रहे बिल्कुल से। अरे मोखों कागज मिलो न लिखबे, ऐसी किस्मत पाई। अरे मोखों कागज मिलो न लिखबे, ऐसी किस्मत पाई। और जाको ताहे पेन हमारो पूरी भरी स्याही। हे परमात्मा, कोऊ ने दो अक्षर नहीं लिखन दे, तुम दस्तखत ही कर लेन दो। बिल्कुल नहीं हो पाउने। Sign, sign. तुम्हारे बस की नहीं है। हाँ? और क्या? मोखों कागज मिलो न लिखबे, ऐसी किस्मत पाई। जाको ताहे पेन हमारो पूरी भरी स्याही। एको नैया हमार, एको नैया हमार। तोरी बेन है अबे कुंवारी, ऊकी लाज लगाओ भौजी, करवा दइए ब्याह। तोरी बेन है अबे कुंवारी, ऊकी लाज लगाओ भौजी, करवा दइए ब्याह। तोरी बेन है अबे कुंवारी, ऊकी लाज लगाओ भौजी, करवा दइए ब्याह। तोरी बेन है अबे कुंवारी, ऊकी लाज लगाओ। लेकिन एक दिन हमारी घरवाई जूस पी रही थी संतरा को 2 बजे। हमने कहा, "हो, तुम जो जूस पी रही, काय उपासी?" कहने, "रामदेव, भुनसाय से कुछ नहीं खाओ, हमने कछु नहीं खाओ, केवल 2 किलो आलू को हलवा खाओ तो, और दो सेब खाए थे, चार केरा खाए थे और साबूदानन की पगवा खिचड़ी खाई थी, अब जो जूस है पी रहे।" हमनी मन नहीं जचो यार, तुम इत्तो कम या खाती, रबड़ी मबड़ी नहीं खा पाई। कन्नी बा मंगवाई है 1 किलो। शाम के बाके, अब का बताएं, उपास में कुछ ज्यादा या खा सकत। हाँ? ऐसो हो जाए। और जैसे बढ़ गया, और भक्ति तो ऐसे लगे कि सती अनसुईया जे जट्टे लग जा रहे हैं। हाँ? और गाओ जी। हो जिनके हम दासी, बेई ना मिले। जिनके हम